मग खाली बिंदास तार बाजूमा यार। बाप बेटा बोल रे, व्हिडिओ कर रे, मतलब। हा। सांभळो सज्जन हो। पांडु राजा असो एक पाप कर नाको तो। अरे वा, किंडम ऋषी सराप। किंडम ऋषी, उंदर हरणेर रूपेमा येतो ऊ। जना काई कुंती लेता ही शिकारेन निकळो तो पांडु राजा। जना वो कुंदम ऋषी जो गोळ वो हरणीती काई संबोधन जना वो मार नाको तो जना कुंदम ऋषी श्राप दिनो हानो। ए वेंडो कलागो, म ये जागे पर, सबक ये जागे पर तू मारो छी कलागो, मन तारो सबक ये नी कलागो। अरे वा, तारो तू तार बाई मनक्या कन मिलन वेतो, तू मरण पड जावो छी कना, उधर छोड़। वो हिजड़ा कोनी वेतो रे। अरे वा, श्रापेर कारण दूर ये। श्रापेर कारण दूर ये बोलो तो माटी हूँ। अरे। अशी बात है। हा। पूछरो छी भी ठीक है और उत्तर देणो भी ठीक छे। काका मान लीधो, करण करण जत्रा भजन वाला। बोले, हमार गाडी क्यों अटकी गया? सांभळो भैया। हा। हमार गाडी में कोलिया घाल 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 चलाते थे। आबेर गाडी करंट राहू दिस। ई बार बराबर कोलिया गाडीच। कोलिया गाडी जातो येऊन मानू तुमा। अबे काई तमार करंट गाडी जोडी ढासरीच कतो। एल कुचो। ला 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 री रोड माता। तू शून्य व्यक्ती, मारकन विचार करावे नाही, मारकन विचार धरसी तू। तू कोनी धरसी, मारज कन विचार पैदा वी। अरे वा, रुंड वेन वेतो मा। म रुंड वेतो, मारज कन विचार वे नाही, कतरा दाड़ पड़ी छे, पछ मन होश आयो, मन विचार तैयार वेगी मारकन, जना चुटकी बजायो। अरे वा। चुटकी बजा थई रात दाड़ो घड़ी घटका ये अन 18 युग तैयार कीधो, जेर पछ तोर भार काढे राची इच्छा पैदा ही मन। अरे वा, काढणो मार जीवे माईती तो। मार जीवे माईती भार काढणो क्यो? भार काढणे फेको। फेको तो काई तार माई जीव धारण करी तो सुंदी वेन पड़ी ती। अरे वा, उसर वेतो कोनी। उसर कोनी वेतो कतरा दाड़ सुख पड़ी रीती। बस। जना तो ना, हा। येन कलागो येन जीवदान देणो येर मारी इच्छा भर, अजी आपण कलागो शक्ती देणो केतानी शक्ती दे थाई उठाड़ो, उठाड़ो चार खाणे दिनो, चार खाणे। वाह, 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 वाह। चार खाणे तो सुवाड़ो करे वास एक खाणे दिनो। म माटी कोनी सुवाड़ो कीधो, म माटी कोनी। चार खाणी दिनो बाई तोला। ई माटी रे डावा धोळा। किल्ला घणो मजबूत छ रे काका। हा, हा। किल्ला का फुटा तू फुटा। फुटा उन्हाळी रे। गंगा देवी तार माथे पर बसारो। बसारन तोपर मूती छू। शाबास रे, थंडो। आनो कोनी रे। हा। सप्त पाताळ अंगार लागरो थो। हा। उंदाड काई छ का? भागीरथी लगाना थे, वो गंगा लाते हेट बोलाए थे। पण तोन काई कष्ट वेतो जना मा शंकर माथे घुसाड़े नगर की थी। शंकरेर माथे पर सोंद पाणी घाली दो तो। तोन घणो डर वेतो एक मनक्याती। तोन लुटेन मिलते, चोरी करेन मिलते जना तो कोण? भगवान, भगवान महादेव मन बचा, बचा कीना, अति पळे जन माथे बसार लिदो तो। माथे बसार ना, तू मूती भी वेसी, हागी भी वेसी। जरूरत थोड़ी करती पड़ ऊपर तू। आज मार प्रेम में मारे एक भजन करो छे। हर साल टिटोळी भजन गातो तो। वसारो जसी बोल रो का भुला गिले के ताणे सोमू राठोड 500 रुपया दे मेलो छ, पण गीत पूरो कर कियो छे, थोड़ी थोड़ी मत छोड़। मार भाई सोमू राठोड रोज बना मारो तुम्ही। एकवी नारायण जन्माली दो रे देवा। आता वो टिटोळी भजन आतेती आवच। हा। पण आदो काचो बोल बोलन छोड़ जाते ते। अरे वा। जना अबे पूरो बोलन तयार छ। हा, हा, हा। भगवानेरो वीरे। चार भाग वेगे ते एक भाग आमुना पड़ो थो। बस। एक बद्रिका आश्रमेर माय पड़ो, एक दडियार माय पड़ो, हा। वो चार तीन जाग तीनी वणी पड़ गया, पण एक जागे आमुना आगे माय पड़ो तो उन माचळी करी थी, माचळी। माचळी करी भगवान। माचळी करी भगवान। काई कवी। माचळी करी तरे ती तन पितान सरगे माचळीरो करवो वेगो। अरे वा। 9 महिना दाड़ा आया माचळी लेस भाई विंडा। गंगा रे किनारे विंडा मेली विंडा जा। ओ माचळी विंडा मेला। आजी हरी लाल। देख भगवान राणे कने का अवतार। कलयुगेर माई। माचळी सदा के पेटेर माई भगवान जन्म लेवो छ। देखो, ई यार पर। हा। जना, अरे वाह। तले तीतर बितान चले गए, माचळी गंगा रे किनारे इंदा मेरी पाणी हरोड़े माई बाहर निकल आए बेटा। हा। विंडा बाहर पड़ गो। कोण फोड़े सारू, माचळी डूबन माचळी बारीकी बारीकी खाया सुम बगला। दासना डुकरो तो इंडा पर लगा पड़ी, इंडा पर। बगला आयो खाड़िया। रोळन फोडो, एक भाग पण साकला निकळो, एक भागेर माई छ गोळ। भगवान कवि हरि कवि नारायण पुत्र रोयण लगो, रोयण। इंदाल रोळ तू फेरेन लगो कच। रोळ लागो, बंगला विडा रोळ लागो। दाडी कला बा, माचळीन खाऊं छूं, मन खायेवाळोच पैदा वेगो काई केलो बंगला। अशो रूप रे वरो। मन खायेवाळो पैदा वेगो काई केतानी बंगला होटो सरकेन होटो। सासरे मारो बंगला वाळा। मन खायेवाळो पैदा वेगो, आज माचळी खाऊं छूं केतानी चमकन धासगो बंगला। बडा रोयण लगो। वतरार भाई, झिमरिया कोई माचळी मारेन आरो, माचळी मारेन। डगरो मारुती कच। सगळे नागरिक धन्यवाद, मन एक चान्स दिने। महाराज जी कोई भूलो भूलो लागरो तो। मार प्रेमी दोस्त धड़धाड़ भजन करीच। मानू छू हनुमान, कसे सारू? उनो लाडती उठो तो वो भजनेती एक वरस लारे ती। तो ही हारन बेसगो। तो भजनेती कोनी हारो। मला एक संगीत तयार करन बेसगो। आपे ताई खिचन लारे तो बलराम भियाना मारुती मानू छू म भजनेती। हम कस्ते भी जा भजन बोलेचा।